पूरे भारत वर्ष में बहुत मंच रौरा करब हम भी कैले बनी, लेकिन महाशिवरात्रि महोत्सव कटारी पटना जिला विक्रम के क्षेत्र में ऐतिहासिक होला। अजित भैया गायक ना हो, विष्णु झा जी के बड़ी माने ले, हम तो छोट भाई हैं। कौन रीड बा तो इनकर एगो इच्छा रहेला कि हम हूँ मने संगीत प्रेमी। काहे क्रिया धरावेलू धरावेलो हम लइके खातिर कहतनी, तू आन के तोरे काहे क्रिया धरावेलू तू आन के तरह। ए सिपाही जी अरे पुतरी मेरा गीला अरे परान के तरह पुतरी मेरा गीला परान के तरह। काहे क्रिया धरावेलू तू आन के तरह। के भाव पत्नी कर रही है। कौनो पतिया दुलार के जो उचित से हो, पतिया दुलार से जा जा मनीषा जा जा, पानी लागल बा दुआरी पर। पतिया दुलार के जो उचित से हमके डांटी दे लथाना दीवान के तरह पुतरी मेरा खिला बरन के तरह पुतरी मेरा खिला बरन के तरह पुतरी मेरा खिला बरन के। दीदी चाचा जी गीत गौले बा, यह गाना के अधूरा छोड़ल जाई तो गाना के मतलब निकली कैसे, तो हम पूरा ना कके बबीता जी के भी सुनल जाई। आई बड़ी सरस्वती के कृपा बा कि हमरा बबीता जी के भी लोग आज के समय में पसंद करता, तो एक लाइन जरूर हुई। राही रोदिया खबर लेखा जान लो हमें राही, बुझलो हमें तो होके बुझी तो होके बुझी हम गीताया कुरान के करे बुझी हम। अब चले के काहे क्रिया धन धन अजित बाबू धन हो। भैया के कमाई रे देख के देखा देखा ये टिंकू बाबा चांद तो पहुंचल बड़े। भैया के कमाई देख के
भौजी भैली भारी थुथुन लटकवले बाड़ी अरे तो धैले बड़ुए अरे तो धैले बटुए अलगा के बीमारी थुथुन लटकवले बाड़ी